हाँ तो भैया सब रउआ सब जानते बानी कि सावन के महीना भोला बाबा के भक्ति के महीना ह। यह भक्ति माहौल में एह बेरा व्हाट्सअप फेसबुक हर जगह भोले बाबा के ही चर्चा हो रहल बा। तो हमार कवि तुलसी जी के भी इच्छा भइल कि भोले बाबा खातिर कुछ हमहू गावे के चाहतनी। आए लोगिन सुनल जाओ तुलसी दत्त पांडे जी से कि वहाँ के कैसन भजन गा रहल बनी। बसहा वाला बाबा के करी सुमिरा नमा की खुशी हो के ना, बाबा दिलदार सानवा की खुशी हो के ना, बाबा दिलदार सानवा की खुशी हो के ना। अनजन धन दिल टारिले विपतिया, अनहरा के लौ के लागल साँच हवे बतिया। बाझिन के दिल बाबा, बाझिन के दिल बाबा, सुंदर ललानवा की खुशी हो के ना, बाबा दिलदार सानवा की खुशी हो के ना, बाबा दिलदार सानवा की खुशी हो के ना। आदि शक्ति माता पार्वती रही संग में, गल सर्प माला भभूति पूरा अंग में। आदि शक्ति माता पार्वती रही संग में, गल सर्प माला भभूति पूरा अंग में। अद्भुत रूप बाटे, अद्भुत रूप बाटे, तीन गो नयनवा की खुशी हो के ना, बाबा दिलदार सानवा की खुशी हो के ना, बाबा दिलदार सानवा की खुशी हो के ना। दर्शन कर लोगवा जाला चारू धाम हो, बिगड़ी बनावल बाटे भोला जी के काम हो। दर्शन कर लोगवा जाला चारू धाम हो, बिगड़ी बनावल बाटे भोला जी के काम हो। सब सुख मिली तुलसी भोला के सरानवा की खुशी हो के ना, अरे सब सुख मिली तुलसी भोला के सरानवा की खुशी हो के ना, बाबा दिलदार सानवा की खुशी हो के ना, बाबा दिलदार सानवा की खुशी हो के ना। बसा वाला बाबा के करी सुमिरा नवा की खुशी हो के ना, बाबा दिलदार सानवा की खुशी हो के ना, बाबा दिलदार सानवा की खुशी हो के ना।